करी ना दया। और एक जणा था जेठा बेटा, थोड़े ना रहा। दया किरण दीपड़ा है, करी ना दया। और एक जणा था जेठा बेटा, थोड़े ना रहा। वो चंद्रगुप्त कैसे कहता, धर्म मार्ग में बताता है कि दयावती मेरी माँ थी, उस दयावती जननी पे राम ने भी दया नहीं करी। एक बेटा जणा था, वो अब उसके पास नहीं रहा। और पहली कली के अंदर कैसे बताया? कैसे? के ठोकर के संग नौकर म्हारे, ठोकर के संग नौकर म्हारे, ज्यादा कार थे। और पल भर भी धोरे ते कोन्या हाल्या कार थे। पल भर भी धोरे ते कोन्या हाल्या कार थे। ये मात पिता कच्चे दूध पे पाल्या कार थे। नगर सेठ थे, जहाज हमारे चाल्या कार थे। नगर सेठ थे, जहाज हमारे चाल्या कार थे। और ऐसी माया फिर गिरीवाल। ऐसी माया फिर गिरीवाल। हो गया। ये एक जणा था, जेठा बेटा, तेरे नाल रहा। दयावती मुर्गी। हमारे रिश्तेदार साहब ताराचंद के इस इतिहास पर खुश होकर बबली चौड़ा निवासी 100 रुपए से सम्मान कर रहे हैं। तहे दिल से धन्यवाद है। गुरु जी, क्या लिखा, क्या बताया, कैसे? कैसे? परदेसां में घूम घूम कमाई भी करी। परदेसां में घूम घूम कमाई भी करी। ये मार भी खिलाया, समाई भी करी। सौ सौ बर उस कुणबे की बड़ाई भी करी। सौ सौ बर उस कुणबे की बड़ाई भी करी। और मात पिता की ओड़ का, ये मात पिता की ओड़ का, ये एक जणा था, ये जणा था, थोड़े ना रहा। दयावती जननी दयावती। अरे सुनो, परम आदरणीय मेरे ताऊ जी ज्ञानी भाटी जी, सैतली निवासी, इस रागणी पर खुश होकर 200 रुपए से सम्मान कर रहे हैं। गुरु जी का तहे दिल से धन्यवाद है, धन्यवाद है। क्या लिखा चौथे नंबर पे, क्या बताया? सज्जनों, चौथी बात के अंदर वो चंद्रगुप्त धर्ममालती को बताता है कि और मैं तुझे पता बताता हूँ, मैं आजकल कहाँ रहता हूँ। कैसे बताता है कि मैं मनसा सेठ के यहाँ रहा करता हूँ और उस सेठ की सेठानी से माँ कहता हूँ, यही मेरा धर्म है। और कैसे बता कैसे?